न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। दुर्ग के सीजी प्राइड रेस्टोरेंट म बीते रात पुलिस के परिस छापा। तीन महिला समेत 12 लोगन ला हुक्का पियत करे गिस गिरफ्तार। रेस्टोरेंट के मालिक हरीश तरेजा अउ मैनेजर शेख मोहसिन घलो गिरफ्तार। बस्तर भानपुरी थाना क्षेत्र म शादी के मंडप म बइठे दूल्हा दुल्हन ऊपर एसिड अटैक के होइस खुलासा। बॉयफ्रेंड के बेवफाई ले नाराज दूल्हा के प्रेमिका ह दूल्हा दुल्हन ऊपर फेंकिस तेजाब, आरोपी युवती होइस गिरफ्तार। रायपुर म कुछ स्पा सेंटर अउ होटल म पुलिस के परिस रेड। स्पा सेंटर अउ होटल के आड़ म चलत रहिस सेक्स रैकेट। पूरा मामला म छह युवक गिरफ्तार। बतौर मैनेजर देह व्यापार के काम करइया एक युवती गिरफ्तार। रायपुर भाठागांव फिल्टर प्लांट कना रिंग रोड म तेज रफ्तार कार ह ऑटो ल मारिस भीषण टक्कर। बस ले उतरे यात्री ल रौंदत रेलिंग तोड़ फिल्टर प्लांट म जा घुसिस गाड़ी। नशा म धुत कार चालक ल पुलिस करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ म बीते दिन के अपेक्षा कोरोना संक्रमण के मामला म आइस कमी। बीते 24 घंटा म मिलिस 132 मरीज, जबकि एक्टिव मरीज के संख्या होइस 3083। उहें, एक मरीज के होइस मौत। मध्य प्रदेश के बालाघाट कदला जंगल म पुलिस नक्सली मुठभेड़ म मारे गए महिला नक्सली मन के कबीरधाम ले रहिस कनेक्शन। एनकाउंटर के बाद अलर्ट मोड म हे पुलिस। मारे गए दूनों नक्सली सरिता अउ सुनीता ऊपर 14-14 लाख के रहिस इनाम, जेन कबीरधाम अउ राजनांदगांव म रहिस सक्रिय। कोरबा म युवक ल कुचलिस वन विभाग के लकड़ी से लोड ट्रक, चपेट म आए ले बाइक सवार के मौका म होइस मौत। मृतक के अब तक नइ हो पाए शिनाख्त। पास रखे बैग म मिलिस लगभग 30,000 रुपया। जांच म जुटिस रजगामार पुलिस। अंबिकापुर गांधीनगर थाना क्षेत्र के अग्रवाल पेट्रोल पंप म चार बदमाश मन लाठी डंडा ले चाचा भतीजा के जम के करिस पिटाई। ऑफिस म तोड़फोड़ कर काउंटर म रखे 2 लाख रुपया लेके होइन फरार। छत्तीसगढ़ म आगामी 2 दिन म पूरा प्रदेश म अंधड़, बारिश अउ बिजली के जताए गए हे आशंका। दक्षिण अउ मध्य छत्तीसगढ़ के हिस्सा रही प्रभावित। बादल, बारिश, बिजली अउ अंधड़ के ही संभावना। भाटापारा म ब्राह्मण समाज के द्वारा बड़े ही धूमधाम ले मनाए गइस परशुराम जन्मोत्सव। युवा मन भारी वर्षा के बीच बिना रुके निकालिन बाइक रैली। नारा के साथ शहर अउ राज्य के उद्धार अउ सुख शांति समृद्धि के कामना के साथ कुंदन भवन म भव्य महाआरती के पश्चात प्रसादी वितरण कर करे गइस समापन। खरोरा के ग्राम गनियारी म आयोजित होवइया 8 दिवसीय संगीतमय भागवत कथा के भव्य कलश यात्रा के संग होइस शुरुआत। ये दौरान हनुमान मंदिर ले गाजा बाजा अउ जीवंत झांकी के संग निकले कलश शोभा यात्रा बाजार चौक होवत कथा पंडाल म आके होइस विसर्जित। भागवत कथा के संग भागवत पोथी के जोड़ा के द्वारा स्थापना कर करे गइस पूजा अर्चना। जोंधरा के तक्षशिला विद्या मंदिर म भाजपा महिला मोर्चा के तत्वाधान म होइस कार्यकर्ता सम्मान समारोह के आयोजन। देश के पूर्व विदेश मंत्री स्वर्गीय सुषमा स्वराज के छायाचित्र म पुष्प अर्पित कर देहे गइस श्रद्धांजलि। मुख्य अतिथि छत्तीसगढ़ विधानसभा के उपनेता प्रतिपक्ष मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी ह उत्कृष्ट कार्य करइया महिला मन ल प्रशस्ति पत्र देके सुषमा स्वराज अवार्ड ले करिस सम्मानित। जिला म शिक्षा, स्वास्थ्य, पर्यावरण अउ स्वच्छता, मीडिया, स्वरोजगार, कला, सांस्कृतिक, उच्च शिक्षा अउ दिव्यांग लइका मन के शिक्षा समेत कई क्षेत्र म बेहतर कार्य करइया महिला मन होइस सम्मानित। डॉक्टर बांधी कहिस, महिला मन हर क्षेत्र म करत हे तरक्की। मौका म महिला मोर्चा के मंडल अध्यक्ष सीमा साहू, वरिष्ठ भाजपा नेता सुनहर चंदेल, नेतराम प्रजापति समेत भाजपा कार्यकर्ता मन रहिन मौजूद। तिल्दा नेवरा शहर के दीनदयाल उपाध्याय चौक हाई स्कूल रोड म इतवार रात शराब के नशा म धुत ट्रक चालक एक-एक कर आधा दर्जन ले भी जादा वाहन ल लिहिस चपेट म। ठोकर मारे के बाद फर्नीचर दुकान म घुसिस ट्रक। हादसा म एक बुजुर्ग के मौका म ही होइस मौत, त उहें दू अन्य लोगन गंभीर रूप ले हे घायल। बेकाबू होए ट्रक तेज रफ्तार ले लहरावत हुए सबले पहिली एक कार ल चपेट म लिए के बाद कई अउ वाहन मन ल लिहिस चपेट म। मौत के तांडव देख मचिस अफरा तफरी। फरार ट्रक चालक के तलाश म जुटिस नेवरा पुलिस। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।